अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। क़ुरानी क़ायदा सबक नंबर 4 हुरूफ़ मुरक्कबात। इन हुरूफ़ को पढ़ाने का तरीका ये है कि हर हरफ को अलहदा अलहदा पढ़ाया जाए। जैसे हा को हा अलिफ, मिन को मीम नून, रसुल को रा सीन लाम और यगीस को या गैन या ज़ा, इस तरह पढ़ाएं। पिछले सबक में हमने जो हुरूफ की बदलती हुई शक्लें पढ़ी हैं, जिनकी हमने पहचान की है, अब उन्हीं अशकाल को आपस में मिला के अल्फाज बनाए जाएंगे। आइन अलिफ, हा अलिफ, क़ाफ अलिफ, काफ अलिफ, शीन अलिफ, या अलिफ, स्वाद अलिफ, लाम अलिफ, लाम अलिफ, नून अलिफ, ज़ा अलिफ, क़ा अलिफ, दाल अलिफ, ता अलिफ, फा अलिफ, मीम अलिफ, वाव अलिफ, हा या, आइन या, खा वाव, क़ाफ रा, काफ रा, शीन या बा, हा दाल, यासीन, फा मीम, ता रा, लाम मीम, क़ाफ वाव, काफ लाम, क़ाफ लाम, बा हा, क़ाफ दाल, फा या हा वाव दाल, नून ज़ाल रा, क़ाफ वाव मीम, काफ अलिफ नून, बा आइन दाल, रा जीम सीन, रा या बा, क़ाफ अलिफ लाम, रा जीम लाम, गैन या अलिफ
واو قاف عين با لام غين نون فا سين خا لام تا كاف تا با غين غاد با نون ميم واو تا تا جيم را يا ألف غين نون يا تا عين با دال ألف ظا لام ميم طا را فا كاف عين نون دال ها را ألف تا ها ألف فا يا ميم كاف نون تا ميم ألف فا ألف كاف يا قاف ضاد يا عين ذال ألف با با سين با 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 ها يا جيم